संगवारी हो, और मैं आप मन ला एक चीज दिखाना चाहत हूँ, चीज नहीं, वो कहानी चलत हे, वो भी भूत वाले। आप मन ला दिखात संगवारी। का कहानी बता दे यार? मतलब हर गांव में ऐसे कोई ना कोई खतरनाक घटना घटे है। हर गांव में बहुत बहुत ज्यादा। हमर गांव तो अभी भी घटत हे। शादी होत रहिस हे। हाँ। ये हमर घर है ना, तेकर साइड वाला शादी होत रहिस हे। हाँ, अच्छा, रुक जा, पप्पू जी आर्गन बजाथे नहीं, जानत नहीं? ओकर घर में, पप्पू घर के है, बहू, हाँ, ओकर बाई है। अब बाथरूम उठे रिहिस होही। अब ओकर घर के ऊपर ना ये हवे तरिया। त तरिया ती, अब ट्यूबवेल तीन हवे, जैसे बाड़ी, बाड़ी तीन गिस होही। ओ बरिस काहे, बरिस काहे नहीं, वो भागत आगे, अउ पप्पू ला बताइस होही, का बरत हे, धक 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 करत, कांपत कांपत का बरत हे कहिके। चुप, सुत, चुप, सुत। का बरत हे कहिके कथस अइसे कहिके। जब ते जाग देख अइसे कहिके। पप्पू का बरत कहिके वो ह जाग देखिस। अब पप्पू तक बरत दिख गे। पप्पू ल बरत दिख गे, तहाँ चुप, सुटाक। आके आसन कुछ नहीं था। काला देखे, कहाँ देखे। अइसे परेते। हाँ, अलग अलग नहीं, टोनही होथे, परेतीन होथे, भूत होथे, मरी मसान होथे, मटिया होथे, मटिया चटिया नानचुन हो जाही, अतकी बार तोर चुंदी में से बैठ जाही। मटिया ले से दबा के रखू। मजाक करे। हाँ। सुना तो ही तब नहीं जाना रे भैया, आही ते। एक दिन, एक दिन, एक नहीं, भात में, भात में ना सुना, भात में। मतलब जीखा घर रथे कथे नहीं, उकरे घर के भात हमेशा गीला रथे, काबर ओकरे कारण। हमर भात गीला हो गइस। नहीं दीदी, हर दिन गीला रथे, बहुत घर के भात। मटिया ना, हर दिन, हर दिन रथे, वो घर के भात मसान घर में रथे ना, जब हरास करथे ना काकरो घर ला, ते ओकर खाना में हाथ देना, पेशाब कर देना, अतलंग करना, नहीं ते पठौआ में, यही में, मियार में चक्की से झूलत रहना, पूरा अइसन मत बताओ ना, मैं एक जगह रहता हूँ घर में। एक जगह रहते ते मतलब सबके हालत खराब है। अउ काबर एक झन करथे? हाँ, चटिया मटिया देना फायदा भी है। कैसे, कैसे फायदा? हमर चाचा मन पूर्ति कर, पूर्ति करथे तब बाद में तो कुछ होत नहीं। मैं बता, सुन। मैं ना, सुन, सुन। हाँ। पूर्ति करथे, करे बर आवे मटिया, लेकिन ओकर पूर्ति नहीं करबे नहीं, हाँ। तब वो पूरा वैसी पूरा घर ला बर्बाद कर देथे, पूरा पीढ़ी दर पीढ़ी पूरा घर बर्बाद होथे। मोर अब्बड़ हेल्प करे, मोर घर बनाए बर नहीं। तो तुम अगर मटिया है का? मैं लेके दे रहे हूँ ना का? हाँ। नहीं दे सकते। दे रहे हो, ओकर रहना कई बार अच्छा भी होथे, अच्छा भी होथे, कई बार ओकर रहना। आप नहीं, लेकिन घर बना रहे हैं। हाँ। हाँ। हाँ दीदी। सोनू को ओकर मम्मी के ऊपर दीवार ऐसे गिर के भी ढकेल दिस मटिया। हाँ, उन लोग घुमाथे। और रियल में पूरा अच्छा कोई घुमा सकथे, बता दो। सच में तो ऐसे बड़ा खतरनाक दीवार है। हाँ, यहाँ से। देखा? कारिस भैया तुम्हारे का? चटिया रिश्ता हमर घर बनी कर घर मटिया। हाँ। तीनों कोई निकाल बा। दिमाग खराब होइस नहीं। अब मोल ए दे, ओ दे, खाए बर दे, त ओकर का खाबे, जा घूम के आ, काकरो घर ले, फिर पैसा धर के आबे, इसे कहाँ तहाँ पैसा धर के आए। कैसे नहीं? ओ, कुआं वाले घर में नहीं। तोर असन दिखे नानचुन रहा, एकदम सुंदर। कभू कभू वहाँ बिलई असन दिखे, अलकरहा। छोटे छोटे बच्चा मन नहीं नानचुन हो जाही, अच्छी जगह पैर रखे, नहीं, लेकिन ज्यादा, ज्यादा, ज्यादा। मस्त टुकनी धरे रहिथे, जैसे कांवर। हाँ। अरे। और ज्यादा, ज्यादा अत्याचारी करिस नहीं, तो वो एक दिन तो दिन भर खनखोरी में से दबा दे हम। हाँ दीदी। अतकी बड़ हो जाथे, अतकी बड़ नानचुन। दीदी सही के बोलत हे कि उल्लू मार? पूछना। कंसेंट में बेहोश हो गए ना गा। हाँ, बेहोश हो गए। ओकर बाद में डब्बा में भरे। हाँ, लगा, बिल्कुल शांत। सही के बोलत हे? हाँ। क्या तुक्का मारते हो अभी जी। लक्ष्मी की मजाक, लेकिन कॉमेडियन है। ऐसे, ऐसे करबे ना, ऐसे, ऐसे, चुप, चुप, चल, चुप, ऐसे कि नानचुन होई, तानी से धर। एकदम से दबा दे इसे। बेहोश, कान डब्बा में भरे। टाइट कर दे। हमारे पिताजी पत्ते खा के जंगल चल हुआ। अरे से। शेरनी बाहर आ गे। हमर पिताजी बाहर आ गे। ए भाई, हमरा जा। अरे, अरे, तो बेंजल उसने ये करके मतलब ऐसे, ऐसे कहानी है ना, बतावे तो बहुत लंबा कहानी है। यदि दिखाओ, हम थोड़ा बता दे। हाँ, त ओकरे यहाँ शादी होइस नी, त शादी बर बरतिया मन आए रहे कथे, त लइका मन ऐसे सोए रहे कथे, त वहाँ पूरा लइका मन के गोड़ हाथ ला चीर के ऐसे गोड़ा ओड़ा तरी खुसार दे रहे कथे लइका मन ला। अब पठौवा, हंसे का आता ही, अब पठौवा वठौवा पूरा तइसने गा, वइसने पूरा चिरी बिरी करते रहे कथे, अउ खाना वाना में घलो काला काला मिला। अभी भी हाबे कथे भाई, ओकर घर में हाबे। अरे बड़ा खतरनाक जो साले मन। देख, मैं एकदम, एकदम सही की बात ला बतात हूँ ना, हमन कहाँ देखेन तेला, मनोहर भाई हावे केसला में। केसला। ये ओरिजिनल चौकी, चौकी केसला। चौकी केसला में एक घर के तीन बहू। चार बहू हे। चार बहू में से एक झन बहू छोड़ के तीन झन बहू के हालत खराब। दीवान पलंग ह कतिक ऊपर रथे, अतिक ऊपर रथे नीचे? हाँ। अतिक, अतिक नीचे रथे नहीं? ये रथे। खुसरबे दब जब एक आध घंटे से। नीच खुसरे तक ये। वाह, मैं पहली बार नहीं रहूँ तो घुस के रहूँगा। पैसा वैसा। हालांकि चुप तो एक कंचुत। बता। एक से बात बता। नहीं तो बीच बीच में जरूरी नहीं है। जरूरी है ना। ले, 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 सीरियस हो जा भैया। काबर डराथस गा, मत डरा। वो कैमरा आ जाती है हंसती में। सब झन शांत रहो, सही हाँ, शांत रहो, एकदम देखिए। वो दिन समझा के बात। नोहर भाई पूछ ले, नोहर भाई मोर संग में गिरी थी। हाँ। थोड़ा देर हो गया। कोई नहीं लेगा। वो नाचू लेकर तक नहीं मिलता। हाँ। अउ वो मन ला दीवान के अंदर में ऐसे घुसा दे रहा है। रात के 12-1 बज गए। तीनों बहू घुसा दे रही थी अंदर में। सबके सब अलग-अलग। अपन अपन रूम में। हाँ। तो मतलब पता नहीं चली कि घुसे। सब जानत हे। मतलब शैतान। यही शैतान हवे कि। तो मतलब डर नहीं लगा? तो काबर डर नहीं लगी? वो मन ह तो खाए ना पिए ना सुते रात भर। हाँ, पूरा दिन कर ली। कब्जे ये कब मतलब मार मुर पेट के लगू गई। खत्म कर देते। ऐसे बुलंद रहा कि मैं चीज से काड़ी ऐसे हो गया। एक जना तो यहाँ, हाँ, पूरा टेढ़गा हो गया है, ऐसे, हाँ, ऐसे हो गया है। यानी कि पूरा नोच ऐसे खरोट डल रहा है। का पकड़े का रहिस हे ना? मटिया। मटिया नहीं। मटिया नहीं हो सके, वो कहाँ पकड़े? शैतान। हाँ, जिन, जिन। शैतान। जिन कबाब टमटम। हाँ, हाँ। अभी बढ़िया है। सब ठीक। अब्बड़ दिन हो गया, आज घर नहीं गया, मतलब, नहीं जाना। नहीं। त हड़िया में का मिलिस बोलथे त? हंडी में निकालथे ना। कैसे, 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 कैसे टाइप से था? हाँ, वो हमर गाँव में भी रहिस ना, हाँ। मतलब कि, दो ठन रहिस बोलथे एक झन के घर में, त अभी एक ठन निकाले, एक ठन ह बचे हे बोला। तो देख नहीं सकत। बोला, पता नहीं, लेकिन ओकर बर बहुत पैसा लेथे। अउ ये सब रथे ना गा, का कथे, कनौजी असन, हाँ। ओमे निकालथे नहीं, हाँ, करिया कलर के। हमर गाँव में, हमर गाँव में अब भी ये देख, पिछले महीना के बात निकाले न लच्छू, अउ आज से 3 साल पहली मोर सामने के बात है, हमन ओला मसान किथे, ठीक है, ओला निकाले। तो वो है, सरदार मसान। हमर पड़ोसी घर आगे, अतके बड़ रहा है, ये तो अतके बड़ से ज्यादा नहीं, निकलिस दे। हाँ, मटिया। ऐसे बाल अतना घना, 1 कुंटल रहा है ना, तो बाल अतका पूरा अरे ऐसे। बाप रे। सामने के बात है, हमें। अउ ना आँखी बड़े बड़े से, अउ नहीं कैसे चिल्लाए, ए, ए, ऐसे करे। पता है, देख, मोर अभी भी देख, रुआं ठाड़ होवत हे। अभी ना मोर लगी डर, अब समझे? हकीकत बात बता। अभी लगी डर। ए, ए, करके ठंडा लगत मोला, रुआं ठाड़ होवत हे। अभी लगी डर, मोला अभी लगी। असली बताऊं, अगर मैं देखे हूँ जे जल ना, बताऊं ना, तो मैं क्या पानी बोलूं। असली चालू करो तेकर बाद। देख। अभी चल बे, तोला मैं आओ चलिए। भैया, गेट लगा। देख, लगाओ गेट ना। भैया, काबर ते चला देना। टाइम वॉच में पूरा ही बोल। अउ ताला लगा दे। का होता? जो भैया ही। जब चाचा खत्म हो गया, तब मेरे को बताना, तब मैं हो गया खत्म। सबले ज्यादा ये और ये दोनों, दो। मोला केरा पेड़ रोथे ते मजा आथे। लक्ष्मी एक बार रो तो एकदम सीरियस हो दीदी, केरा पेड़ रोत रहा है। हाँ। लक्ष्मी। बहुत वायरल रहिसे केरा पेड़। पर्दा लगाना। ठंडा लगत तोला? डर लगत हे? केरा पेड़ का? हाँ। अच्छा, ओकर आत्मा हो। हाँ। पेड़ में तीन चार ठन खांदा निकले। कहाँ से रोने लच्छू, कैसे तो रोई? हाँ, लक्ष्मी पूरे कैसे एकदम ये हो गई ओकर आवाज। हाँ। अरे दफना दे रहिसे, मतलब, ऐसे करके। मार के ये कर दे रहिसे, ओकर ससुराल वाले मन मार के। अब वो करके ना पेड़ जगा दे रहिसे। भूत नहीं, वो ओकर आत्मा में बस गई रहिसे, वही कर दे, यही कर रहे। लइका ओकर, अउ उही पेड़ में कैसे रोवे लच्छू? एक बार रो बता ना। बता दीदी, रो। ये हॉस्पिटल बस के ना मोला बड़ा खतरनाक लगथे बस। वो कैसे रोए बतात हूँ। हॉस्पिटल। कैसे, ले, बता। हो गया। हो गया दाई, रोन दे, रोन दे। सेम रे, वो थी इसने, आज रोई। तुम्हारे गाँव में, तुम्हारे गाँव में। आई, त ऐसे कंपाउंड बना दे रहा है ओकरा, मतलब ऐसे कोई ओकर पास में मत आवे। ऐसे एक ठन, ओकर बाद दो ठन, ऐसे तीन ठन ऐसे कंपाउंड बना दे रहा है, कोई ओकर पास में मत जाए, क्योंकि वो एकदम रोए, बहुत वायरल रहिसे वाला वीडियो था वो टाइम में। देखो, अभी ठीक है, अभी ठीक है। वाह, मैं खुद हमर साइड के केरा पेड़ ला देख के इतना डर रहा हूँ, वहाँ का मैं नहा के नहीं सकूँ, इतना डर लगे बीच वाला। हमर मोर फ्रेंड रहा है, तब भी ना के दीदी और हमेशा डरवाए एकदम। वो देख केरा पेड़ रोई तब वो ऐसे बोले नहीं, तब मैं तुरते भगाए घर छोड़े बोले। हम बंद ओकर दवाई हवे, जात दे पहले। अरे, यही ओकर दवाई खा, तू ना आया। चल खा, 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 खा। चल खा। चलो दवाई खाओ, भात खा, भात खा। हाँ, ऐसे बोलना ना, मोर कहानी पूर गे, दार भात नहीं खाना। हाँ, पापा कहानी पूर गे, भैया कहानी। हाँ भैया, बताने दे कर। बता, मोर हकीकत रिलेटेड हरे। हाँ, वही मोला मत नहीं, नहीं भैया, मत बता। मत बता। बता दे, बता दे। नहीं, बताने दे, बटर अब तुम मना मेरा। कैसे जाए? बहुत बताए। कैसे बाल खड़ा होथे, तेला देखा। हकीकत है कि ते जो मोर आँखी से देखे हो, तेला बता। अउ हम मन समझ के देखे ना दीदी। प्रोग्राम में गे रहेन त तोला कैसे? कोन गाँव हे? खिरगी। हाँ, हम मनीषा दीदी घलो। अब बकायदा हमन मोर संगवारी, हमन अलग से अभी भी ओकर आवाज एक आध बार लगथे ना, सोचथों ना, ओमे चल मोर हालत खराब हो जाथे। अब मैं तो ये सोचूं भैया, मैं एक लाइन में सब कोई सुते हो, हम दुए झन अलग, ये मला कैसे नहीं दबाई? हमें वहाँ एकरे ऊपर मुँह चढ़ गए, हम तिबुस नहीं सुते, नहीं कर माते, इतना पावर दे। नगा, आखिर पावर में तो पूछो नगा। एकर दवाई गोटी चालू हो गई संगवारी हो। मोला भूत कहीं नहीं करे, मोला टीका हे। देखो। ले तो आज मसान घाट में जाबे। मैं चल दूँ। ते जाबे, अउ ना दीदी, दीदी तुम जाबे ब्लॉग बनाए बर। पकड़ पीछू पीछू, ऐसे कहीं देखो संगवारी हो, आधा रात को मसान घाट में गए हेवे, काकरे बर टीका लगाए बर। ये ब्लॉग बनाए बर जी है। हाँ। अरे घर दीदी के पीछू पीछू हमन जाबो देखे बर। तो डर रहीच काला। भूते हमन ला देख के भगा दे। अब ए तिल में है, ए सफेद वाले लुगरा ल पहिन के, हाँ, पाछू पाछू जो। अब कोनो में गेड़ा धर के आ गए। दीदी, आज के सुबह के वीडियो में देखे थी। ओए, आज के सुबह के वीडियो में देखे थी मोबाइल में, ओमन हा शमशान घाट में ये भी करत रहे, वो गेड़ा धर के आके जब मारते हो ना। रियल घटना ये, रियल घटना। हाँ। चुपचाप हो जाती हूँ। मतलब वो जगा जैसे कि ये कुछ कर रही शायद वो ना। यज्ञ करत रहे, मतलब चिता जले रहे आई साइड में, तब बीच में बैठ के एक झन लड़का रहे, एक झन लड़की। फोटो वोटो धर के काला काला वस्त्र पहने रहे, ओकर बाद एकदम का फलान निकान जो मढ़ाए रहे, तइसने ला मंत्र तंत्र पढ़त रहे। जो खतम होइस तेकर फोटो नहीं रहिस, ओकर ठंडी फोटो रहिस, ओकरे तो मारे गे, एकदम जो रहिस ना, एकदम ओमन ला मारे गे। ओमन के कसम, मुड़ी काट के खाना चलो। कौन, कौन? हाँ, वो बोल बता रही थी भैया। वो पीछे, पीछे रखो। ओ, कौन? ये दे, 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 दे वाला रे। हम मार नहीं। ये दे वाला। अब कांति भाई, ऐसे मुड़ी धरे आदमी लोग देखे होते, कैसे लगे तेला सोच। बाप रे। आओ, कितनो भी नहीं, जब ना वो लड़का मारिस हे, ओकर बाद में वहाँ उठिस हे अउ गिस हे फिर का। वो दे लड़का मारिस हे, वो दे। टेढ़ा धरा दे बेटा। मार दे। हाँ, नहीं तो तीन चार आदमी। तन्नू, तुम्हार डाहन कुछ ऐसे किस्सा नहीं होय, ऐसे भूत वाले? हमार डाहन हे, होय हे ना। लेकिन मैं उतना ही नहीं करों, भूत ऊत के में डर लगथे मोला। हमर गांव में होय रहिस अभी, त अभी ना दो ठन रहिस ओकर यहाँ, तो एक ठन ला बस निकाले, एक ठन ला नहीं निकाले। मतलब ओकर घर के पुराना च होही ना, कोई पुराना च रखे होही, त वही हरे। अरे, ये बेंजो ला पैक कर दे, कहाँ है सत्या? आधा रात के भी बैठ के कोई एमन मन माड़े भूत के बात करत हे संगवारी हो, आधा रात को मन ना परेशान करही। डर रही। भैया, अब वो आर्गन ला बजाए बर भिड़ गे, कि गए, सबके पहुंच जाई। देख, वो लोग उसने खोल के बैठे हे। अब बजा दी। अभी भूत की बात करत हन, मरी मसान भूत प्रेत के। अब बेंजो खोल के बैठ गए हे वो दे। अब नोहर भाई का मान लो जाए, बांसुरी खोल के बैठी ना, बांसुरी अपने अपन बाजे चालू हो जाए रात को। ये लाइन नहीं लगे। अपने बाजू। हाँ, अपने बाजू चालू हो जाए। हम कैसे करबो? हम जो सुजो धुन नाचल धली। मारो, हमला झन मारो, इसको बना। इतनी नहीं बजे के लगा। अब मैं तोरे बर बुलाऊंगा, देख, देख। अब बता ना। मैं भूत बन जाऊं तुहर मारे। उम्मीद तो चाहत हन तक तो रियल में भूत देखे। बता, सही रियल वाला बता, मजाक करे कि मैं। हो गई, रियल, रियल मत करो, डर लगा। लास्ट में सुते डर रात अपन मने बीच में ते, वो, हमें हाँ पूछत ले बता भला। रात कन डरावे मत, मोला पोटा के। अरे यार, मैं नहीं डरा, देख ले मैं। डर के आगे दर्द है। डर के आगे दर्द है। ऐसे, हाँ, ऐसे हमला हमर सर बता, काबर कि हमन डरथन नहीं, डर ला डरथन हमन, हाँ। हाँ। जैसे सुनत हन त अभी हमन बोलत नहीं, डरथन, त डर के आगे दर्द है। दर्द होथे, हमला डरथन। हाँ, बने, बने। ए, झंडू बाम लगा डर के आगे दर्द है, दर्द के आगे मर्द है। बने बुद्धि बताए क्या? हाँ। वाह दे। डर्राथे, डरपोकना हे, डर्राथे। सांस प्रॉब्लम हो गई, देख, देख, देख। ये ला, ये फस फस सुझाव रहे हैं वाले। अस्थमा वाला। अस्थमा वाले। हाँ, अस्थमा वाले। तोर कर आप पीछा अस्थमा वाले ला दे, इसी से करी कर। अपने अपन आगी का तोर करा, अपने अपन आगी का तोर करा किस करी? हैं? अउ डर के पीछे। ऐसे करना। नहीं, पहले ये करी, फिर बोली, "कौन आया था?" कर कर रही, ऐसे करियो। गाना सुनाइए। ऐसे करियो, "ते काबर आइस?" हाँ, वो लइका कैसे बोल? लइका अरे, मैं डर्रात हूँ थोड़ा इसके। ऐसे नहीं, चल हमन खेले ल जाबो कहियो। चल ना खेले ल जाबो कहियो। हाँ। ओकर डायलॉग आते भार मोला कैसे, "चल ना दीदी, कुछ कहीं खेले ल जाबो।" अब आज मोला कैसे, मोला हंसी दीदी, आएगा। मंदिर जाबो त लोग मस्त मस्त खेलबो ना। कौन है? दीदी? हाँ, ओती मस्त मस्त खेलबो आए। तो बोला मंदिर में कहाँ खेले मिलथे? खिलौना रिस भेजवा दे, नहीं तो ओकर खेलत कोरा भी रहते। रिस हे ना, है नहीं रिस, हाँ, हाँ। सीढ़ी में चघत हे ता। चढ़ाए रिस हे कोई। ते हा ऐसे कर, वो ऊपर ना सामान वामान आवे ना। नहीं, पेटी में, पेटी में खिड़की कर जाना, उठा ले। या फिर ऐसे कर रे। आइए, ज्यादा, पापा हमारी ज्यादा, ज्यादा डर लगी ना, तो माता रानी के नीचे में सूत जा। मुड़ी ल भीतर रखबे हो। वाऊ, ये धर के नहीं सूत जाएगा। एकर हालत खराब हो। डरपोकना हे। मैं एक ही जगह रहता हूँ। एक झन रहता तो एक झन जा सकता नहीं। डर के मारे एती ओती जात हे। ओ आ जाई तन दू झन हो जाओ, तो डर लगे। कैसे भैया, एक झन हो लगे? चार झन हो जाई, तन डर नहीं लगे। हाँ? चलो। सब तू भैया गुलाम बते। वो भूत ला लाल के चुपचाप। ऐसे बढ़िया बैठो ना तो गोल सब झन। ये हाथ खुद देख रहा, हम आ जाता। ते करे हे, जला ले मोमबत्ती से। चलो आइए। चलो। Charlie, Charlie. Charlie, Charlie. खेलबो, सही के भूत। ए, पागल हो गया। वाह, रियल है। हो गया, चार्ली, चलो। चार्ली वाला। चलो, नहीं, मैं हाँ, मैं घर ले आऊँ ते दिन, तब तक के तुमन खेलत रहो, चार्ली, चार्ली वाला। वीडियो बना के रखे रहूँ मैं तो। हाँ, नहीं खेलना चाहिए। तो सब तो खेलते हैं, अभी मैं चार्ली, चार्ली नहीं। वो कैसे नहीं, खेलते मत थे, खेलो। नहीं है। मत खेलो, मत खेलो। ए, मत रे, पगली है, ट्री है। नहीं, कोई भी वर्ड से मतलब ये करते, अपन नाम बता सकते हो, हाँ, जो चीज पूछबे नहीं, ओकर हिसाब से बताते। नहीं, देख, पेंसिल रहते हैं, दो ठो, ऐसे मढ़ाए रही और कैंडल जलत रही है, तन ओकर बाद मतलब कुछ भी ओकर से चार्ली, चार्ली, नहीं, मैं नहीं बोलो, है, फलान ढेकान जो कुछ भी। चार्ली, तो चार्ली, तुम क्या हो? ए, मत का। क्या हो? मत है करो। हाँ, देखे दे। यहू मन तो खेलते हैं। हटा, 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 हटा। रियल स्टोरी है, पगली, रियल। कॉपीराइट आ चल रहा है ना, लाइव। कॉपीराइट आ गया। आधा रात तक बजाओ बैठ के दीदी। मत बजा, आगे बजा दी ना। ओ सुर मिला के आ गए अभी। देख ना भाई। हाँ, बिले का बात है, भूत पिक्चर के पूरा आनंद लेत हते हैं। हॉरर फिल्म की। हॉरर, हॉरर मूवी, हॉरर कहानी। वो बात अलग है, देख के डर रहा। ये मतलब देखो, ये सीता, ये गीता, अउ ये मीनाक्षी। अउ से हाँ, अच्छी। भैया सीता, गीता, मीनाक्षी। जब तक सब दीदी साक्षी। हाँ, साक्षी सबूत। ये ऑन है कि नहीं पता है। कैसे बात करिस का? भूत आवे तो नहीं थी। ऐसे का? लेना, लेना, वो बताना। अरे, मोर पावर ओ भैया, भैया आगे, भैया। अरे नहीं, मत बोलो, मत। हाँ, सही बात नहीं। बहुत इंटरेस्टिंग है। पता है, सुन, सुन, सुन। भैया मत बता। ये जरवा से ज्यादा डरा। तोला देखना छे ना नोनी, ते एक कानू कानू पार जा, को दे तला जा, देख लेबे ते। हमन नहीं बताबो तब उससे डरा जबे। मत बताइए। नहीं भैया, अपन आप में ये होना चाहिए। हाँ, मत।